क्यों पाड़न लाग रही? कल तभी जामे आओगा यो। खोदी करन लाग, कित पाड़ूं थी इसने मैं। और ये फिर बारिश आ जाएगी सांझ ना। वे राहुल नहा लिए थी। तो तने बेरा पाड़ी हो, एक हफ्ता में बैठे हुआ डॉक्टरनी। जब नंबर आओगा, जिद आओगा, और फिर कौन सी एकली है बहू? तो चिंता तो होए जा है, तू फोन करके बूझ ले ने। चिंता तो होए से, फिर करां के, वो दिखाना भी जरूरी से। तड़के गए थे, दोफारा हो लिया, भूखे तिसाए ऊं चले जा हैं। तो उठ के बेरे अपने बरगे कितने जानते होंगे, इन बरगे कितने पाओगे उठ बैठे। देख, मैं तो भगवान ते प्रार्थना करूं, इबकी बार तो ना अच्छी खबर सुण जा हमने। बस मैं भी न्यूए बाट देखण लाग रहा, अपना भी जिंदगी सुधर जाएगी, नामना चल जाएगी आगे अच्छी ना हो, इनके जीवन में भी खुशी भर जाएगी। ये बात तो सै, दादा दादी बन जाएंगे, हैं, पोता, पर वो बात ना, पोता पोती कुछ हो जाओ, मार तो रहता। अरे बालक आ जाओ घर ना, बालक की किलकारी गूंजेंगी ना जी, आदमी कितना हार जाओ बेशक, घर ना बड़े से ना, तो उन किलकारी सुन के और सारी थकावट दूर हो जाए उसकी। और देख, मैं बाहर तै आऊंगी और मन्ने ना, मेरा पोता या पोती जो भी होगा, अर एक बार दादी कह देगा ना, मेरी तो थकान उड़े उतर जाएगी। और तू भी देख, खेत में तै आओ, तेरी भी हार जब उतर जाएगी। वाह, आ गए। राहुल, आ गया बेटा, आजा, बैठ जा। के बात, उदास से क्यों रे? मुंह क्यों लटका रहे हो? बेटा, बात बता ना, के नू इतना माड़ा मन क्यों कर रहे हो तुम? माँ। अच्छी खबर लेकर आया ना, एक बार खुशखबरी होगी ना। माँ, जिस बात का डर था, वा बात होगी। तू भाई बातां जलेबी की ढाल क्यों घुमाण लाग रहा? जो बात से बताई डॉक्टर, वा बता दे म्हारे ते, तन बेरा म्हारे कालजे पे के बीत रही है। बाबू, डॉक्टरनी पहला तो कह दिया करती आस से, पर इब वो आस भी खत्म होगी। बेटा। खत्म होगी? ये किसी बात करन लाग रहा है? शालू माँ कोनी बन सकती माँ। है, उन डॉक्टर ने वो देखण में गलती हुई हो, और अच्छे अस्पताल में लेके चलेंगे। और उड़े गुड़गांव में दिखा लेंगे, इतने बढ़िया बढ़िया डॉक्टर हैं उड़े। घणे अस्पताल खुल रहे हैं, इन्हें बेरा भी कोनी, ऐसा दूसरे के दिखावांगे। तन्ने एक बात का बेरा है माँ, जितने भी डॉक्टर के दिखाई से ना या, सारा ने एक ही जवाब दिया है, अक या माँ कोनी बन सकती। अर थम इब भी इस बहम में जीण लाग रहे हो। बेटा, तू बावली बात मत ना करे, मैं आप डॉक्टर से बात करूंगा जाके, मैं देखूंगा किते डॉक्टर बदलांगे। यो कोने नुए पैसे लूटण का सै यो निरा, इसका बस की कोने। अब हम अपने आप ने कड़े ती समझावांगे, म्हारा बेटा म्हारे ते झूठ तो ना बोल सकता। तो बावली मत तू भी सोच ना, इसने इतनी बड्डी बात कह दी म्हारे ती, तो नुआ थोड़ा ना कही है, कुछ तो बात है। तो बावली, तू एक चीज बता कि तेरे दिल पे के बीत रही है और मेरे पे के बीत रही है, और छोरे के दिल पे के बीत रही होगी। जब मैं इससे ये बात नहीं करूं, तो अपने मन में कितना सदमा उठेगा उसका। अब तू जिंदगी भर बाप नहीं बन सकता। हमने कुछ तो करना पड़ेगा इस ती। ये पूरी जिंदगी क्यूकर काट लेंगे बिना औलाद के? तो एक डॉक्टर थोड़ा यो है, ये बाबे भी सै और भी भगत सै, 70 जगह दिखावांगे भाई इसने। नु आस नहीं आ रहा करे। ये डॉक्टर धोरै इलाज कोना तो किते तू बाहर गांव में सबने बेरा है, वो बाबा बैठे उधर दिखा ले। हाँ, तेरी भाण भी कहो थी ना एक बार बाबा की, उससे दिखा लिया इसने। दिखाना पड़ेगा, नू काम कोनी चाले। ना, तो हार आपां भी ना मानना, उसके लिए चलांगे, जब वो बाबा ठीक ना होगा तो और दूसरे के दिखावांगे, नू थोड़ा छोड़ देंगे। या की बात हुई, बता, उनने जरा सी लागी कह दी, अक माँ नहीं बन सकती। ठीक है। जा, तू एक काम कर, वो बहू ने संभाल, वा बेचारी रोंदी होगी। हाँ। हम छोरा ने भी समझाइए। समझाऊंगी, ये वही बात है, हम तो सहारा हैं उनका, हमने तो सब कुछ देखना पड़ेगा। अरे, हमने किसी का बुरा नहीं करया। और भगवान, म्हार पे किमे गलती हो रही हो तो हमने माफ कर दिए, म्हारे ते दे दे या सजा, इन बालकां ते क्यों सजा देने लाग रहा है? शालू। हाँ। राहुल भीतर आता, कित गया? मैं तैयार हूँ, ऑफिस में जाना। अच्छा बेटी, मैं न्यू कहूँ थी, तू इतना जी काल मत पाओ, सब कुछ ठीक हो जाएगा। ठीक हो जाएगा। जी काल पाना रह के न्यू बता ना। इब के जिंदगी देखी थी हमने, कितने सपने सजाए थे। और आज कितनी आस लगी थी मैं हॉस्पिटल में। बेटी। मैं आज तो कम से कम कोई इसी खबर मिलेगी जिससे मन में सुकून मिलेगा। थारे ते म्हारी आस जुड़ रही है, सपने हमने भी देखे हैं। छोटा सा बच्चा होगा, पोता पोता करके आगे पाछे खेलूंगी, हांडूंगी, पर तू न्यू मत करे। डॉक्टर ने जवाब दे दिया तो और भतेरे रास्ते हैं। मेरी बाहण है ना, मेरी बाहण है, उसने ना एक बाबा बताया था, हम उस धोरे चाल पड़ेंगे। अरे वो कहा करे ना बेटी, लागणी हो तो राख की चूंटी लाग जा, हैं? डॉक्टर ने नाटण देना है, किमे भी कह दे हैं वे। माँ, एक डॉक्टर नाट जा, दूसरा भी नाट जा, पर मैं तो जितने भी धोरे गई हूँ ना, सबने एक का जवाब दिया, खामखा दुखी हो हांड कर, कुछ फायदा ना होणा। अर एक लुगाई पूरी तो जब होया करे ना माँ, जब उसकी गोद भर जा, जब वा माँ बन जा, तो किस नाम की लुगाई रहेगी? बेटी, मैं तेरी सारी समझूं, तेरे भीतर के चल रहा है, मैं सारी जाणू। एक औरत पे जब यो बोझ टूट पड़े है कि वा माँ ना बन सकती, मने बेरा है उसके ऊपर के बीते। पर तू माड़ा मन ना कर, सब ठीक हो जाएगा। हमने इतने बुरे ना कर रखे कि भगवान म्हारे ते कोई बदला लेगा। वो तो शुक्र मानो माँ, तम मेरा दुख तकलीफ समझो। थारी जगह कोई और होती ना, कदे का मन्ने घर ते काढ चुकी होंदी। बेटी, ये बात बोल कर ना तू हमने छोटा मत दिखावे। तू न्यू कर, राहुल ने ड्यूटी पे जाणा है ना, रोटी राटी घाल दे। और तू इसा मन करके ना उसके आगे जागी, कुछ भी हो जाएगा बेटा। तू सोचा कर इन बातां ने, हैं? हंसते हंसते जा, रोटी घाल दे ना, ड्यूटी पे भेज दे, हैं? ठीक। हे भगवान, या रोती ना देखी जाती, कुछ तो चमत्कार कर दे, कुछ तो रास्ता दिखा दे, जिसते म्हारे घर में खुशियां ही खुशियां आ जाए, खुशियां ही खुशियां आ जाए। के करके छोड़ेगा? ये चार बाल सै, इन्हें पाड़ेगा के? पाड़न की चीज तो कोन पाड़ी तने। न्यू कही थी घास ना पाड़ दे, मौसम खराब हो रहा है, मींह का मौसम हो रहा है, वा तो कोने दिखती तने, लाग रहा मूंछां ने पाड़न। दाती कोने पाई, तन्ने ब्याह की दौड़ धर दी। अरे दराती गेला जरूरी है, हाथां गेला पाड़ा जब पट जाए, यो कौन सा दरातियां गेला काटण का है? है क्यों कति जमा निस्तर रहा है? यो हाथां में लिकड़ गया तो और कट जाएंगी आंगली। बात तो घणी आवे है, कितनी मरवा ल्यो, उतनी थोड़ी। सारी बार नू ना बोल्या कर। क्यूकर बोलूं और? तो आराम तै ही बात कर। आराम में तो करूं सूं, आराम तो थारे समझ में तो कोनी आती, कैसी तैसी कराऊं अपनी। ये बात आराम की सै, बात का दे सर लठ मारे सै। कितना जो तेरा लठ है। हाँ। पाड़ देंगे घणा सै। घणा का मतलब के हो है? काम करणा है करणा, पहले कर दे अपना। जयराम जी के हो, को कहण का मौका देवे। अरे एक बार तू लाग जाए, एक बार तो मैं हाँ, आगी। हैं? आगी माँ। 12 बज रहे हैं, आगी मैं। काम करेगी कि ना करेगी तू ढंग तै? माँ, करण तो लाग रही हूँ, और नू बता, मैं मशीन थोड़ी ना हूँ, 5-10 मिनट ऊपर नीचे भी हो जाया करे। ऊंची ना बोला मेरे स्यामी, एक थप्पड़ मारा ना, गू आओगा, बेशरम है। ऊंची बोल रहा है, स्यामी बोल रहा है। अपना देखती कोन है, तू किस टाइम गई थी, किस टाइम आई है? आग ला दे इसे काम का, ना बस का सत है। ठीक सै माँ, मेरी गलती होगी, आगे तो टाइम पे आया करूँ। तो उड़ै करा के थी? बत्ते मारती होगी। क्यों? वा सतीश की बहू है, वा डोलिया पड़ी रहे है, उस गेला खूब बतलावे है, सासू की खूब कट मारे है, मेरी सासू न्यू, मेरी सासू न्यू, मेरी सासू न्यू। और सासू का तू इंच भर भी, इंच भर भी किमे ना बिगाड़ सकती। माँ, मन्ने कोई ना मिला, मैं बस अपना काम करके ही आई हूँ। बस तेरी शक्ल बतावे है, कोई ना मिल्या तने। कालटो, काली माधो, कड़े कर्मा में धरी थी। कोई सुथरी ढंग की ल्या दे, इसने करी इसी तिसी मेरी। अरे सारी बार वो हो गया ना पड़्या करे। क्या तै? तो काम करे आई रे। अरे तू न्यू देख, तड़के 8 बजे गई थी, 11 बज रहे हैं, इसा के काम हो गया, एक खोला सवा। अरे नुहा के आई होगी, गोबर भी ठाया हुआ, वो ठाण भी एक स्यार करे होंगे, टेम लाग ज्या सै। तन्ने तो बात फालतू आवे है, ठीक है, तू ना कहण दे के मैं क्यों रस्ता तन्ने देख्या था यो, तन्ने करी सै सुथरे छोरे की खराब माटी, बालक भी इसे होंगे कड़े कड़े जामण बरगे। अरे बहू में के कमी सै, बिस्कुट बरगी बहू आ रही है, देखिए। बिस्किट बरगी बहू आ रही सै। ए बेटी, कर ले। चल जाइए बे, छाती पै खड़ी रहेगी के? दो घूंट चा बना लिए रे लंका। कहाँ सुना के जाकर सारी। फालतू ना बोल्या कर, दिमाग खराब ना करे। पहले बठंड कर दिया के मैं तन्नै अर के मैं इसनै। मन्नै तो तम दो जणे घर में है ना, कति बांस रहे हो। तो घर तै लिकड़ जावां के? मर्जी है, कद जागा? फिर रह लेगी घर में के लिए। क्यां तै रह, क्यां तै ना ल्यूं, मन्नै डर लाग्गै है, गप्पे पाड़ै मन्नै। रह क्यों ना लेगी? भगवान। दुनिया हरिद्वार नहा कै आवै है, 15-15, 20-20 दिन में आवै है। अर यो लठोली नै लेकै आड़े हांडी जागा बगड़ में। न्यू नी बेरा कित लिकड़ जाया कर थोड़े दिन। फिर तू चाल हरिद्वार। हाँ, मन्नै लेके जाइए, मन्नै डबो दिए, मेरा नाश्ता पकड़ के भीतर दे दिए पाणी का, मन्नै डबोया। अरे नुहा के ले आऊंगा, डबोण नै कितना हो माणस है। जाके नै घास काट लियो, दराती धरी गंडासा पे। फिर आड़ै नै तो मैं पाड़ दूं, आड़ै नै तू पाड़ दिया जे, तावळा काम बन जाएगा। कदे ना पाड़ूं। ठीक सै तो करूं, सुन ले। न्यून जा, दराती गंडासा पे धरी है, खागा। खा लिया, इसा एक खसम अर इसी औलाद, बेकार सौदा। इस फोन में लाग्या रहिए, पर तेरी लुगाई बेशक मर जाओ ना, उसकी बिरान माटी होए जाओ। ठीक ठाक तो बैठी सै, कड़ै मरगी तू? तो मरी ना तो कसर भी ना रही। के बात होगी कि मैं तो ततैया ततैया लड़ गया तेरै? बेफालतू की बात ना करया करो, ठीक सै? थोड़े बहुत माँ नै समझा ना सको, तन्नै बेरा कितनी सुणाई है माँ नै मेरे ते। अरे के बात होगी, माँ ए तो है। या ही तो बात सै कि भी बात होती ना तो सुणते भी अच्छी लागती, बिना बात सुणावै है माँ तो। मैं कहण जाऊंगा, दो मन्नै सुणा देगी, दोनों बराबर के होके बैठ जावां, फिर के कर लेगी माँ का? सही बात सै, माँ कै आगै जोर ना चाले किसी का भी। मेरे ती कह लो सारे, नू बता, मैं किमे उल्टी चालूं हूँ या फिर सामने बोलूं हूँ? ना, काम तो सारे टेम टू टेम। तो फिर लेवै है रंग नै बीच में ल्यावै है, बिना बात की बात सुणावै है। बता, ये चीज मेरे हाथ में है के? देखण गई जब ना देख्या उनने। कोई बात कोनी, बड्डा स्याणा कह दिया रे। कोई बात ना, ना ऐसे, मैं अपने घर जाके बैठ जाऊंगी, मेरे माँ बाप भी जीवै सैं इब्बे। रंग की टेंशन ना ले तू, वो क्रीम ले आऊंगा तेरी खातर। बकवास ना करे, ठीक सै? मैं न्यू कहूँ सूं माँ तै बात कर ले, अर जे ना करे ना तो मन्नै मेरा घर छोड़िया। तो क्यों मन्नै उलझेड़ा में डाल दे है, मान जा। मतलब हद होया करे कोई चीज की, कह मतना दियो माँ तै किमे भी। तन्नै के लागे है, मैं माँ नै कहूंगा, पर माँ मान जाएगी? तो ना माने तो मैं एक काम करो, मन्नै छोड़ आओ मेरे घर, या फिर मैं जाऊं सूं, बसा लियो फिर अपना ढूंढ। माँ नै तेरे ती किमे कही है, तू छोड़ के मन्नै जा है, मन्नै के खोट कर दिया? तेरा ही खोट सै सारा, जे तू करम का हो तो माँ बोल जाएगी इतनी। बस थारा दोनों सासू बहू लड़ाई में है ना, मैं पीसना थामनै। सही बात सै। बड्डी स्याणी है, न्यू मान ले तेरी माँ नै धमका दी, कदे तू तो घरां कोनी धमका ना। मेरी माँ इतनी ना करया करे बिना बात, बेरा ना किस चीज का गुस्सा आया रहे तेरी माँ नै तो। सीधे मुंह बातें ना करती, सारी हाण खाण नै आए जाओ सै। बाबू नै कहूंगा, बाबू करेगा बात। हाँ, बाबू की तो खुद बिरान माटी हो रही है, बाबू करेगा बात। फिर तन्नै दाऊं अच्छी ढाल बेरा, सारा कुणबा ही बिरान माटी कर राखी है। फिर तू माँ की टक्कर न्यू कद लग चालेगा, न्यू बता दो ना मन्नै। तू छोड़, कोई बात कोनी, घरां जाण का जिक्र ना करे। ऊपर तै त्योहार आण लाग रहा, तेरा भाई आऊगा घेवर घेवर लेके ना। हाँ, तो फिर ठीक सै, भाई कै ले चली जाऊंगी मैं तो। थम ए मन्नै ये तो वहां रेड़े मन रहे मेरे तो। कोथली देण खातर आऊगा, तन्नै लेण खातर आऊगा? कुछ भी हो। या तू तो बोलण तो मन्नै ना देंदी, तू माँ का खोट बतावै सै, तू के घाट सै माँ तै? जे माँ कै आगै बोल जाऊं ना, जब तो ना बेरा थम कितना कसूर काढो, ये तो बोलती ही तो कोना मैं। पूरी लपना हो रही है, इब्बे ना डटण लाग रही, देख कच्ची ढाल जबान चालै तेरी। स्याणा, हद होगी आपकै आगै, मतलब अब आप तै भी ना बताऊंगी मैं, किसकै आगै जाकर रोऊं फिर? मन्नै कोसा ऊंचा सुणै सै, आराम तै बोल, थोड़ी आराम तै बता। तो आराम तै बोलण लाग रही हूँ, गुस्सा में आदमी तेज तो बोलेगा। फिर मेरे ऊपर क्यों खामखां टाइट हो रही सै? ये माँ नै किमे कही तो माँ गेल उल्टा रे, आराम तै समझा यार, मेरे गेल कोई बात करे तो मन्नै। हाँ तो ठीक सै, आराम तै कहूँ हूँ, माँ नै आराम तै समझा दियो, ठीक सै? मेरी गेल बेफालतू की बात ना करेगी। अर घेर का काम की बता, न्यू कहवै है, अब 11 बज गए, 9 बज गए, घेर का काम है, टेम तो लागेगा, मैं बैठ जाके बैठूं के? तू बैठदी कोनी, न्यू बता तेरा भाई कद आऊगा? बिना कोना ना आऊं। अच्छा बेटी। आगी के? आगी। के बात है, के बताई इतना? न्यू कही है, हो जाएगा इलाज। चलो। हाँ, किमे भभूति दी है वा लेगी। हाँ। हवन हवन बताया है। कोई न्यू कहे फेरा गेल्या कोई अला बला थी, वा ब्याही गई। ओ तेरी का। पीहर का ए बतावै हैं। हम देख। नास जागा जिसने भी यो करया सै। तू आग लाके भले भरेगा इस चीज की। कही है हवन करवा दो, अर न्यू कहते 30,000 रुपये लागेंगे। और रुपये चाहे कितने लाग जाओ, मन्ने रुपया की चिंता कोन्या, बस घर में बालक की किलकारी गूंज जाओ। देख, मेरा तो फिर है ना, वो नू लगा ले, जै म्हारे बालक हो जाएगा ना, मेरा तो डॉक्टर पै तो विश्वास उठ गया। उठ ए गया जी, उनके ये लक्षण देखे तो, और बेचारे डॉक्टर भी के करें, वो भी जो हकीकत बात सै वही तो बतावें हैं। हाँ, फिर ये बाबा ने क्यूकर बता दी, हैं? वे हकीकत बतावें, अर यो झूठ बोल रहा है फिर। तो चल करवा दें, कद की कही उसने? नू कह चाहे तड़के करा लो, चाहे परसों करा लो, उन्ने दोनों दिन बढ़िया बताए सैं। ठीक सै, मैं करूँ हूँ तैयारी भी फिर। पैसे तो होंगे ना, ये तेरे अब तो रहे। पैसा की तो कर दूंगा मैं जुगाड़, ले आऊंगा घर ना, ना के बात होगी। ये तो जुगाड़ करना ही पड़ेगा, चाहे कित्ते तै करो, चाहे ना हो तो पड़ोसियां तै लेने पर जब भी करना पड़ जा। तो कर लो तैयारी थम, सामान सुमान किमे सै वो बता दिए, मैं ले आऊंगा। ठीक सै। हाँ, यो तो करवाना है काम। ठीक है, फिर तू कर, हाँ। इब्बे लिया, खेतां कानी भी हांड आइए, जाते जाते सामान भी ले लिए। तो सामान वो हवन होया करे, वो सामग्री, सामग्री, हाँ, सब किमे वो है। ठीक सै, मैं ले आऊंगा। हाँ, और ना नू करे, ऊपर बाबा धोरे तू जाओ तो चले जाइए, ना तो हाँ, इब चक्कर काटे जा, इतना मैं सामान लेके अपना काल तेरा ना दिल ठुकता हो तो मैं तो जा म्हारे कहूँ हूँ। ठुक रहा है दिल, और दिल ना ठोका तो और करां के, विश्वास तो क्या है, करना ही पड़ेगा। ठीक सै, तू जा। हे भगवान, सुन लिए म्हारी। आ लिए थम? हाँ, आ लिए थे। अच्छा। कई देर हो गई। फिर मैं तो एक बार जा रहा था परवीना के घर। अच्छा, जा आए थे। फिर के बताई? के बताया था? मेरे तो कोना समझ में आई उसकी बतावड़ी। समझ में कोनी आई? मैं बोला, ऊपरी पर आई सै। मन्ने तो कदे इसा डर तक कोन लागे मन्ने किसे चीज तै। या माँ पहला भी कहा करती ना, माँ तै मैं नाट्या करता, मखा क्यों खामखा बाबे के चक्कर में पड़ा है। तन्ने नू ना बेरा अक ये होगी किमे बात, बताओगी किमे। मैंने पूछी थी, मखा नू बताओ महाराज, मखा मन्ने तो कदे डर भी कोन लागदा, कोई हारी बीमारी भी ना होई मेरे तो। नू बोला, गेला ब्याही गई, बोला, सौतन बन रही है तेरा, ले, कर ले बात। अच्छा। ये माँ दे वो इतने भभूती है। कोई बात कोनी, मेरी बात सुन, तन्ने इन चक्करां में पड़ना ही कोनी। अपना काम तै काम राख्या कर, अर औलाद होगी तो हो जाएगी, ना तो मैं किमे कहंदा ना माँ कुछ कहंदी ना तेरे ते। 40,000 का खर्चा बताया है। वो क्या का? नू बोला, तड़कै हवन करूंगा आके, और दक्षिणा में 30,000 रुपये चाहिए। फिर माँ ना भर दी? हाँ, भर आई। माँ तै मैं नाटूंगा। इब नू बता, 40,000 भी लाग जाएंगे, अर होणा किमे नहीं, वो तो खा के भाज जाएगा बाबा तो। अरे स्याणा, मन्ने तो ऐसा लाग्या था कि मैं नशा में बैठा था, जण तो कुछ भी बोला था। ये बाबे है ना, वो एक काला काला अंटा होया करे, वो मार के बैठ जाए, वो सुल्फा बोल्या करे उसने। लेकिन ये औलाद की आस में माँ तो आंधी हो रही है, ज्यूकर वो कहेगा उसके पाछे कोई और स्याणा आ जाएगा, ज्यूकर कहेंगे न्यू कर लूटा होगी। तन्ने किमे कोनी कहना, ठीक सै, माँ नै मैं समझा दूँ अपना, किमे दिया तो नहीं है बाबा ने? ना, इब्बे तो कुछ ना दिया है, इब्बे तो 51 रुपये दे के आई। ठीक सै, और बाबा ने किमे दिया था? हाँ, भभूत दी है, दो लाडू दिए। वे कोनी खाने, कदे माँ जबरदस्ती करके नू कह इसनै खा ले, औलाद हो जाएगी, कोई फायदा कोनी। के बेरा के मिला के दे दिया हो। ठीक है, मैं नाट जाऊंगी वो तो खाण तै, पर तम एक बार नै बाबू और माँ के कानां में बात काढ़ दो, मतलब मत ना हंडाओ स्याणा के। देख, माँ तो मानना कोनी, बाबू तै कहनी पड़ेगी, बाबू अपना आप समझा देगा माँ नै। देख स्याणा, मेरी मजबूरी है, मेरे औलाद ना हो रही, पर इसी उसी जगह जाण का मेरा मन कोना ठोकता। ठीक सै, जाणा ए कोना जब मैं नाटण लाग रहा। ठीक है? ठीक सै, रोटी बना दी थारे खातिर? ना, रोटी कोनी खांदा ही। के बात हो रही है आजकल? आओ हो, बाहर लिकड़ जाओ, ना टेम ते रोटी खांदे, ना नहाते। फिर गेल मरांगे के औलाद के? अरे वा बात ना है। फिर? तन्ने इस बात का बेरा ना, गली में लिकड़ूं हूँ तो लोग है ना 17 बात बनावें हैं यार। तन्ने किते नू तो ना लागती अक मेरे में कमी है तो औलाद ना हो पाई? चलो, किसी बात करण लाग रही है तू, या बात इब तो कह दी है, आगे कह ना दी। मेरे मन में भी डर रहवे, ऑफिस में भी जाओ, इतनी छोरी छापरियां तै मिलो, जे थारा मन भटक गया, और कमी है मेरे, मैं तो कित्ते की ना रहूंगी। इसा लगा नहीं आगे तन्ने? थारा तो भरोसा है, पर अपनी किस्मत पर कोन्या मैं। बस तो भरोसा है ना, तो यो भरोसा कदे कोन टूटे। जिसा भेजा है उसा उल्टा आ जाऊंगा, ठीक है, पर गलत रास्ता ना चालो। छोटी सी बात मेरी भी मान लो फिर, कम तै कम घर में रहो, इतना खुश तो रह सको ना। यार, अगर तू खुश रहेगी ना, तो मैं तो ऑटोमेटिक खुश रहूंगा। पर तू यो लटकाड़ा मुंह रखै है ना, मन्नै भी आच्छा ना लागता। अच्छा ठीक सै, आगे तै मैं ध्यान रखूंगी। इब घाल ल्याऊं रोटी, मन्नै भी ना खाई। ठीक सै, घाल ल्या तू। के बनाई है सब्जी? सब्जी रायता है। ठीक सै, चल, ओड़ै बैठ के खावांगे। अच्छा। इतनी बेकार सै, ये टप नै मांग लेगी, नू नी घरां उल्टा दे जाऊं। दुनिया नै शौक सै मांगण मांगण का, घरां ना पहुंचा के जाऊं इसी लुगाई सै। ए पुष्पा, ए, हाँ। कित दोफारियां मांडण लाग रही है? ए कित के, वा फुल्लो नै टप नै मांग लेगी, अर नू नी उल्टा घर नै दे जाऊं। है क्यूं टक टक करती हांड्या करै, सारी दोफारी घोळण लाग रही। वा तो फद्दू सै, काम तो सै कोन्या उसनै। फिर कोई चीज ले जा तो ले आऊं तो म्हारी तोड़ देगी खामखां में। पहुंचाए ना जावै, इज्जत तै ले जा चीज नै, इज्जत तै दे जा। अर के बात, एक बात बता तू मन्नै, वो बहू का अचार घालैगी, सारा दिन तू काम करती हांडी जा। ए, उसकी आसंग कोन्या, जा म्हारे में खा ले, ये काम तो मैं कर दूंगी। आसंग होई कदे थी उसकी बाणे, हैं? तन्नै बहू राखणी ए कोन्या आंती, हैं? न्यू बता, बहू तो मेरे भी है, मजाल है, मुट्ठी तै बाहर चली जा। ये बहू सै ना, सिर पर बैठाण की ना होती पुष्पा। तू जीजी किसी बात करै है? बहू भी तो अपणी बेटी है, हम अपणी बेटियां जुकर राखां, बहू भी नुआ राखणी चाहिए। अरे देख, मैं तो तन्नै भी एक बात समझाऊं हूँ, अपणी बहू नै ना छाती कै ला कर राख्या कर, जुकर अपणी बेटी नै राखै सै। एक बात बताऊं, ये घणी छाती कै ला कर राखां ना, तो छाती में गट्टे कर दे सैं। इन्नै तो लबड़ धक्का ले कह्या कर ना, बेटी नै ले जाते और बहू नै ले आते, जब बात बण्या करै, ना तो सिर पर बैठगी ना, तो खेल खेल जाएंगी। देख जीजी, म्हारे घर में तो आज ती तै ना इतना सा भी रोला ना होता, अर सारे काम करै है, जो कह दूं वो है। अर मैं तो तन्नै कहूँ, अपणी बहू नै बढ़िया तरियां राख ले। हजार बै कह ली तेरे ते, क्यूं तड़के तक पहला उसनै सुणाण लाग जा, सारा गाम तमाशा देखे जा थारै, अच्छा लागै सै नू? अच्छा, तू कह गया बात मन्नै, मेरी बहू नै तो मैं राख लूंगी। बोले, घाल्या आंख में घी, मेरी तो फोड़ै दी। मैं इसनै तो महारानी समझाऊं, या मेरे गल घल्लै है, हैं? मेरी बहू का के सुण लिया तन्नै? अरे मेरी बहू नै तो 6 महीने होए हैं आई नै, अर 4 महीने का तो बालक सै पेट में। अर तू रे, तेरे नै कै साल हो गए, खिला ले ना पोता पोती। ए जीजी। अरे इसी मन्नै बेरा है, जिसी सै वा। ठीक है। सुण ले, इब जितनी बोलगी ना, अपनी जबान नै आड़े डाट ले, ना तो एक लफ्ज नहीं सुनूंगी। क्या इसी सै ना मेरी बहू मन्नै बढ़िया सै, तेरे तरियां रोज लड़ाई ना लड़ती म्हारे घर में। रहण दे, काबू की कोन्या, ज्या कहवै सै। इब के करेगा, जिसकी चलती ए नहीं हो, आदमी कितने पछंडे मारेगा। तो इब जबान घणी लड़ाण लाग रही सै, म्हारी तो भतेरी चालै है, मैं अपनी भी चला ल्यूं अर उसकी भी चाल जा है, तेरी ढाला कोन्या, अपनी अपनी सर पे जमाए रख तू। रहण दे, रहण दे, मैं जाणू हूँ, सारी हाण हम ये देखां हां चलत्तर थारे। तू अपने घर की देखै। अरे मैं तो देखूं म्हारे घर की, म्हारे घर में झांक ले, म्हारे घर में झांकण की म्हारे घर में तो बेबे पत्ता भी कान ना मारै, मेरी इज्जत के बिना। हाँ, ठीक है ना, पूरे भगवान नहीं उतर रही है घर में। ना भगवान और चाहे ना हो, बाकी मेरे घर में तो सै पूरी। हाँ, तो बात सुन ले, जिसी इज्जत तेरे बरगी तो नहीं होता। ए, तेरे बरगी न्यू हांड्या करै धक्के खांदी। ए बेबे, मैं तो हांड लूंगी, ठीक है। ना, ना, मैं कोई गलत बात कहूं थी? तू मेरी बहू तै पूछी, क्या था, मैंने तेरी बहू के बारे में के कह दिया? न्यू तो कही थी ना, मैंने तेरे ते के कही है? तू तो उल्ट पड़ै है सारी बातां लेके। मैंने तेरे ते इज्जत करण की कही होगी, अपनी बहू नै इज्जत रख। तू बताओ, के इज्जत बेइज्जती के हो है? करेगी, तू बतानी भी पड़या करेगी। हाँ, रहण दे, रहण दे, तू रहण। लाग जा, आ जा। मैं न्यू कहूं सूं, ऊंचा बोल्या तै अपनी अच्छाई बुराई नहीं ढक सकती तू। फिर या बात तो ठीक है। हाँ, तो बेबे, मेरी अच्छाई बुराई मैं अपने आप देख लूंगी, तू म्हारे घर में मन्ना झांक के देख्या कर। तो तम क्यों अपनी इसी तिसी कराया करो जो म्हारा घर में है, हैं? पड़ोसी सबने सुणा है। हाँ, तो सुणन दे फिर। बता, म्हारा घर है, हम लड़न आले, तू कौन है? बला मैं खामखा। लुकमा लड़ लिया कर। तुम तो खामखा होगे, तुम खामखा बन तेरे घरां खाणा वहां के। कोई थारे घरां ना जाता। ओ गाड़ी, बोलण का सुर कोन्या। आजकल धर्म कोन्या किसे ती के मैं कहने का। जा ले अपना रास्ता ना। बेकार किते की। तू तेरे ते चटवाऊंगी यो थूक। आई, ऐसा देखे ना इसी। इब मन्नै थारे मुंह बंद करने हैं। हरिया रांड, कड़े तप माथा मरगी मारे। अरे राहुल। हाँ बाबू। वो भाई नू कहूँ था, एक तो 30 एक हजार रुपये दिए और कल उठ मिलना चाहिए अपना ऑफिस में, छुट्टी ले ली भाई तड़के की। कल के है बाबू साहब? और वो भगत जी आओगा, अपना एक हवन करेगा, पूजा पाठ करेगा अपनी वो। थम कोनी मानोगे? मानना जब मैं नाटण लाग रहा, जरूरी है ये काम करने बाबू? भाई पंडित जी तो पतरा दिखाया था, उसने बताई थी, अर जिद गए थे उठे। किसी के चक्कर में पड़न लाग रहा, जब मैं नाटण लाग रहा था, थम नू कहो कि यो करना, यो करना जरूरी है जब। तो भाई तेरे नाट्या सारा लाग गया के? या वंश बेल भी बढ़े कुकरे आगे। बाबू, जब थमने भी बेरा इस बात का कमी है, तो उसने स्वीकार क्यां तै कोनी करते थाम? अरे ये कमी बताण लाग रे, ये डॉक्टर भगवान हो गए के? हम किमे भी कोन्या जाणते, कोन्या किमे, वो धोळे ना हो रे म्हारे, हमने भी यो जमाना देख्या सै। बाबू, थारे तै तो मैं कितना ए समझा ल्यूं, पर ना, थामने तो यही बात राखणी। बस चुप हो जा उरे, जाणू हूं मैं मन्ने के करणा, के ना। अरे दो दो आन्या के आदमी म्हारे पे बात मार के जा, इब तू म्हारा बाप हो गया कि हम तेरे बाप सां? बेटा, तेरा बाबू ठीक कह है, जो यो कह है ना, वो काम होण दे घर में, अर मैं भी राजी हूँ इस काम तै। माँ, थाम तो खामखा ए घर लुटाण लाग रहे हो। के आणी जाणी सै, नू बता ना मन्ने। खामखा क्यां में लुटवाण लाग रहे हैं हम? लोगां के ताने सहे जा के, हैं? तू एक काम कर ले तै, उस डॉक्टर धोरै मन्ने ले चाल, जब तू यो काम नहीं कराता तो। फिर के हो जागा माँ, नू बताइए मेरे ती। म्हारा पेटा भर जागा भाई, ना म्हारा पेटा कोन्या भर जा। तो बाबू, मेरी माँ पहला भी गई है, कितने डॉक्टरां कै जा ली, नू बता ना। तो एक बै और ले जाएगा तो तेरा के बिगड़ जाएगा? भाड़ा मैं दे दूंगी। ठीक सै, डॉक्टर कै ना चले जाइयो, अर मैं तो जाऊं कोनी, वा बहू पड़ी, उसने ले जाइयो। अर मेरी बात सुण ले कान खोल के ना, उनकै स्याणा सेवड़ा कै जाण की कोई जरूरत ना है, बस बता दी थारे तै। तू एक आधी बार म्हारी बात मान लिया। मान राखी है माँ, बता दी बस मैं थारे तै। ठीक, के समझ हम अपने आप नै यो? किसी दरिया में चाल रहा है यो? बेरा है ना। अरे कोई तो न्यू सोचा करे, अच्छा हमारा बालक हो जा, हम बाप बन जावां। अर इसका हम के गलत सोचां हां, हम तो इसकी भलाई ही कर रहे हैं सब किमे, पर यो मानता ए ना। अर तो आपां भी तो अपने घर खातर ए करां हां, हमने भी बेरा सै भाई, इनका भी दुख सै। यो नू नहीं सोचता, कम तै कम म्हारे बारे में तो देख ले, म्हारी अगत क्यूकर गुजरेगी, हैं? बुढ़ापे में हमने के ना चाहिए, हमने और कुछ ना चाहता, हमने तो एक पोता चाहिए है, पोते का मुंह देख लिया बस। चाल उ डॉक्टर कै चालांगे, कर ले उन्हें बहू ने तैयार। तू। हाँ। हाँ, कर दूंगा मैं बात उससे तो। चल, आज मैं भी चलूंगा डॉक्टर कै। तेरे तै किमे लागले पेट सै कोन्या बाबू, हमने तो गाम में लिकड़दे बड़दे भी शर्म आण लाग गई। क्या तेरा हो भाई शर्म? कोई नू कोनी कहंदा किन्नू के बालक सही है, नू कह हम लता के सैं, इसी फील होण लागी, नू हमारा मामा घर हम। समझा ले मेरी माँ ने। अरे उसका दिमाग खराब सै भाई, भतेरी कहूँ उसने, वो मानना कोन्या। घर ने सै घर ने तेरी बोड़िया ने को बसण दे ने। वो मन्ने को बसण दे, बोड़िया के बसण देती भाई। मन्ने दिन काट ली, माँ घर बस जागा, घर बस जागा। सूट और पहर ले वो साला तू। और ईब के बांगड़ भी कई बार मार ली, नू कोन जामना तारी उसकी नकटी सै। नकटा आदमी की करया जा है भाई। बस एक ही का भाई पटवारी सा लाग रहा सै, बोले मेरा भाई पटवारी सै, बोले माँ तो ओड़े रह जाएंगी, चली जाएंगी। एक बार चली गई थी कई दिन पहले, माँ साल में आई थी चाल के यार। रही जागा पटवारी, हमने घेर ना पुआने बता। अब म्हारा किसे का रोड़ा झगड़ा चाल रहा है, क्या हम चाहिए पटवारी? भाई, सब अपने आदमी है ना, नू सोचें भाई घर बस जा किसे ढाल। मन्ने नू सोची थी, या सलंगड़ी तो सै, पड़ी रहेगी। इसने तो नाम कढवा रहा है गाम में। फिर नू एक आदमी भी सानो कोन छोड़ा, सारे गेली है घुड़ी ही जाएगी किमी। नू सोचें मैं इस धरती पे कोई कोन है। अरे मन्ने कहा ना पड़ोसियां के लिए बना के रखा कर थोड़ी घणी। हैं? नू हो जाएगी ना, आज वो रह रहा है गली में बस। छोटी छोटी बातां पे भतेरे उलाहने आओ, भतेरे कह सै, बताओ के कर रखा है, क्यों नकेल काट रखी है? छाती में पाला रखे सारा गाम का, पूरा गाम में हेमलता हेमलता हो रही है। ये तो इन्हें शर्म आनी चाहिए भाई, ओडो ओडो बालक हो गए, बालकां के ब्याह हो गए, बहू आ गई, ये पोता पोती वाली हो जाएगी तू, ये लक्षण ठीक कोनी घुलण वाले। इसने पूरा गाम में चीज कोनी मिला कोई भी इसने, सारे निर्भाग बताओ सै। देख ले बाबू, जतरी बोड़िया के और होण वाला बालक के किमे हो गया ना, मैं भूल जा मेरी माँ भी इस घर में, घर तै काट दूंगा ले। बेटा यो काम कर दे, मैं तो न्याल हो जाऊंगा, मैं तो इस लुगाई ने जमा तंग कर लिया। हाँ ठीक है बाबू, तू स्टैंड ना लिए, मेरे कंधा पर धर के बंदूक चला ले, यो डोगा हांडे जा दिखा ना, एक हाथ धर भी दिया यार को मेरी माँ के, अकल आ जा तो ठिकाने। भाई घणी गई, थोड़ी रह रही सै, ठीक है, लोग थू थू करेंगे यार, नू कह देंगे देख बुढ़ापा में के खराब माटी हो रही है इनकी। तेरी तो थोड़ी रह रही है, म्हारी तो पूरी पड़ी है, म्हारी क्यों माटी रोलो हो? अरे फिर मन्ने की ना समझाई सै, कहा ना बे, भतेरी समझाई सै बा। किसे किसे का बेटा दिमाग किसा हो जा सै। उन्हें कौन कहा करे, किसे घर में कोई जाम जा, जिसा आया जी, अब सब भुगतना पड़े सै। ये भुगतनी पड़ेगी भाई। देख बस बाबू, की सै? देख, ना तो मेरी माँ मेरा आई और ना मेरा जामी, मैं तो फंसा दिया तने। तो मन्ने भुगत ली, तू ही भुगत ले, तेरी माँ सै। फिर नू होया करे के? बता। पर के करा, कड़ा बड़ा काट दिया करता है। जमा घर ने उजाड़न पर लाग रही सै। तड़के सांझ एक मिनट भी कोन टिकण देती तेरी बुढ़िया नै। नुए कोन दिखा, बस इसका बाल कोन दूसै कि मैं आच्छा सा खाण नै दूं, उन दूणी दूणी ताने मारे जा सै। वो तो भाई लुगाई सोच्या करै, घर बसाणा सै, उजाड़ना सै। वो नु कोन कहा करै, लुगाई तो सुई तै ढा दे, और आदमी तो कस्सी तै कोन ढाया जा भाई। ढावेगी मेरी माँ तो, देख लिया मन्नै। और काल जब भगवान की बहू गेली माथा मार के आई सै बता खामखा। वो किलो दूध दिया करदी, इब उनकी बाखड़ी होगी भाई, नाटगी होगी, इब आदमी थोड़ा हो सो किसे के बांध लियो। और ओड़े लड़ाई कर ली, नु ली देणा पड़ा दूध तो। यो तो बथेरा दे दिया अगली नै। यो तो शुक्र सै इसकी सुणदे कोन्या ना, रोज सर फुड़वाओ म्हारे तो। मैं तो बच जाऊं कई जगह तै, मैं क्यों खामखा बथेरे हाथ पा जोड़ लियो हूँ। लोग नु ताऊ तेरी शर्म करा, हाँ, ना मिल बिठा दिया मिनट में। और या मन नोट लिए फांडे पाया, दोनों का जानो कुछ ना कोई कोटर नहीं इसने। ये उन्नै बुला ले मेरा मामा नै। ये बुढ़ापा में के पंचायत करोगे? हाँ कि मैं तो समझ आ जाएगी, माड़ी मोटी तो समझ में आ जाएगी। ये सामण माँ होगा भाई, को थोड़ी लेके लाग रहा है, कह दी तेरे मामा नै, ठीक सै। हाँ, खा लिए घेवर ले आऊंगा तेरी खातर बड़े पताशे। ले आओगा तो ठीक सै भाई, ना ले आओगा तो ठीक सै, मत भी सर तू सुन कोन्या, फिर आओगा पक्का, आए सामण आओ सो। सारा ठीक सै, तन्नै भी धोरै बैठा ल्यूंगा, तेरी माँ नै बैठा ल्यूंगा। सारा देश तै न्यारी खराब नीत सै उनकी। इसा मेरा नाना धर्मचंद था, इसे हुए सै। ठीक, माड़ी नीत के जमा। भाई जिसका धन हो जा ना, वो माड़ी नीत की होया करै। पहनू सही हो तो वार तो पुगावे सै वो। धन भी वो होया करै, जो किते रिश्तेदारी का काम आ जा, ना इसा धन तो सांझ तै पहले खत्म हो जाओ चाहे। चाह बनवा दे बढ़िया पै, पी लूंगा। हाँ, घलवाऊं तेरी खातर पंजीरी। ठीक का सै छोरा भी कड़म मारे। मन्नै कोन खदेड़ी, मैं खदेड़ दी तो शुरू में ठीक ए था। ना तो आज मेरा नाम हुआ था, खिन्नू की छोरी वो जा है। इनू ही कह सै लोग, वो गई है मिलता के टाबर। डॉक्टरनी जी। हाँ जी। कुछ इलाज ना है कि कुछ हो जा? जी, मैंने आपसे पहले भी बताया था कि ये पॉसिबल नहीं है। कितनी बार आपको मैं ये बात बोलूं, आप हर बार चेक के लिए आते हो। अच्छा, वो एक रास्ता और भी तो हो, बेबी ट्यूब वाला। नहीं जी, मैंने इनकी जैसे रिपोर्ट चेक की थी, उसमें मैंने क्लियर ये जैसे देखा है कि इनका बिल्कुल भी पॉसिबल नहीं हो सकता और ज़्यादा रिस्की भी है। इस हरीश नै मेरे लहू पी लिए। हजार बै न्यू कह रखी भाई, बग्गी नै सीधी ला दिया कर, मेरे पै उठै है, कोए तोड़ जाएगा इसनै। पर सुण, ओए राम, इसमें वो झगड़ा सो रे। मेरे पै तो उठे कोन्या। ए पुष्पा, लवाइए माड़ा हाथ। हाय, यो के? जो दिखे सै वो। ये भाइयां क्यों? आए बुढ़ापे में डूबगी। हैं? क्यों जीजी, तन्नै के करणा है? मैं डूबूं चाहे तरूं। हाय, करण की के बात सै, तू शर्मा ले। आए, बहू बेटे रहे, हैं? अर तू हांडै इसनै पेट नै ठाए, तन्नै माड़ी भी लियाकत ना आंती। अक वे के कहेंगे? कोई के मैं कहो, कोई कहेगा तो मन्नै कहेगा, अर मैं सुणूंगी अर मैं ओटूंगी, मेरा कुणबा, तू अपणा काम कर ले, जो करना। मैं तो कर ल्यूंगी, पर यो तन्नै काम बढ़िया कोना कर राख्या। कदे तू घणी माच रही हो अपनी गांड में। तू बताओगी, हैं? मैं के अच्छा करूं, मैं के बुरा करूं हूं? ए डूबगी कतिए जमा, कतिए शर्म नै बेच के खा रही है तू तो। खा ली मन्नै ते। देखा करे, अक उम्र के हो रही है, हैं? तेरे ते तो जवान नै सूं, ठीक? अर तन्नै जो काम ना करना, मन्नै कर दिया, बस। अब तो अपना काम कर ले, घणी मत कर करा के दूर हो रही हूँ, मैं तो नची तो हो रही हूँ, मन्नै तो कोई कहनी है कोनी, मैं कितनी न्यू करे हांडूं हूँ, हैं? कर ले, तू कर ले। क्यों कर लूं? ए, मैं क्यों कर ले? भगवान नै चोखी तो औलाद दे रखी। औलाद मेरे भी दे रखी है। मेरा जी कर गया जीजी, मन्नै कर लिया। ए डूब के मर जा, बुढ़ापे में जी कर गया, बड़ी सुथरी बात कहवै है। कति उघाड़पण खिंडा रखा है माँ, तन्नै मैं उघाड़ी हांडूं गाल में, चाहे कुछ भी करूं, तेरे नै कोई मतलब ना होणा चाहिए। मेरा कुणबा, मैं अपणे कुणबे नै क्यूकर राखूं, मैं क्यूकर रहूं? मेरे लेखा सर पै धर कै नाच, मन्नै के मतलब है, कहेंगे लोग, कहेंगे तन्नै। तू बता। तू क्यों गाल में ताक झांक करती हांड्या करे? तन्नै मेरे मतलब खोई जा, खोई जा गाल में तै। मेरा घर भी इसे गाल में है, मेरा जी करेगा उड़ै रहूंगी। क्यों बात करे है? मैं बहरी कोना, आराम तै भी बोल सके, मन्नै बढ़िया तरियां सुणा है। तन्नै ना सुणता, ना तन्नै दिखता, ठीक है? दिखा है ना तो ये कर्म कांड कोनी करे है तू। मैं देख के सोच समझ के जो कुछ करे है ना, हाँ। ठीक है, तू अपना काम कर ले। हाँ, मैं तो करूंगी, और मेरे माथे मत लाग्या कर तू। ना। बेकार है। तेरे तै के सीखेंगी लुगाई? जमा कति जात तार के धर दी लुगाई के नाम पर। आई बुढ़ापे में कौन करया करे ये काम, मेरे तै समझ में कोनी आ रही। हैं? ये बहू बेटे आया पाछे तो ऊं भी जा रहा का शर्म आवे, पर इसका तो कति ए लियाकत कोनी, मर रांड, अरी ढाल की का छोरी होया कर। भाई रोई का मतलब को जोड़वा दो छोरी दे। आज माँ कोन्या तो कम से कम दुनिया का कति ए शर्म कोन्या। ए कति बेलखाना मचा रख्या है। न्यू होया करे माड़ी बहुत। ए, तेरा भला हो। के बात होगी माँ, अपना आप क्यों बंडे है? ए, बात के होगी, इतनी शर्म की बात है। ए, देख वा शालू और के। क्या हो गया? ए, बस के बताऊं, जरा मुंह भी भूंडा हो जाए इसी बात करके ना। के बात माँ, तेरे तै किमे कह दी के? और खप्पर ना भर दी उनके, मेरे तै किमे कह दे। कह के तो देखो, खा जा कच्चियां ने। तो फिर? उसकी सासू के बालक होंदू है। हैं? और? बुढ़ापा में? ए, डूब्या पड़्या सै सौदा। मन्ने तो इसा लागे है, गलत सै वा। सही कहो माँ, जब नहीं तो बुढ़ापा में किसके औलाद होया करे? हैं? आई, उन्हें शर्म नहीं आई? अरे बहू बेटे जामते अच्छे लाग्या करे। फिर माँ? सासू जामती अच्छी ना लाग्या करे। मन्ने तो न्यू सुण्या उसकी बहू का तो बालक ही ना होवे। फिर ना हो तो सासू जामेगी, हैं? फिर माँ, उनका घर का मैटर है, अपन क्यों बीच में पड़ना? तेरे तै तो मन्ने बात भी ना करनी, तू तो अणसूझी है, तन्ने ना ज्ञान है क्यां का भी। लोग के कहेंगे, इब तू आ रही सै और मेरे पेट में बालक हो, ए, मैं डूब के क्यों ना मर ज्या, किते कुआ जोहड़ पा जाता। वो जाखरा सा पेट लेके अच्छी लागे इस उम्र में, न्यू चाल, जब चाल भी ना आवे जहर की, और डूब के मर जाना चाहिए इसी लुगाई ने। मैं तन्ने कहूँ खप्पर भरनी, के बेरा कड़ै खप्पर भर के आई है। आज पाछे से ना, जब वा बहू तेरे तै बोले ना, तो बात ना करिए उसके ना, कति मैं उनके घर गाड़ी ने भी ना जाऊँ माई। हाँ, कोई जरूरत नहीं है, उघाड़ा सौदा उनका तो कति। किसका के उघाड़ा सौदा बना दिया? के रे ओड़ो है, बेकार सौदा कति। अरे वो उनके राहुल के। तन्ने तो माँ सारी हाण ए बात आया करे, कम तै कम अपना घर का बारे में सोच ले, हैं? यो होण आला बालक पर के असर पड़ेगा? असर के पड़ेगा? मैं तो चाहूँ सूं, एक शेर बरगा बालक होना चाहिए। तू तो सै ए गद्दड़, कम तै कम मेरी पैड़ा पर चलना चाहिए, न्यू मुंह में घाल ले इंसान ने। तेरी सै माँ सारी हाण की उल्टी बात है। तो छोरी होगी, ट्रक देवांगे ना, तो भी कोनी को ब्याह के ले जा, पर छोरा हो गया, होंदी ए गाल किसने देगा? तन्ने देगा, मन्ने देगा? के बात होगी छोरी होगी तो? ना तो बाइक दूं और ना गाड़ी दूं, और इसे सुथरे घर में ब्याह के दिखाऊं, बावले क्यां ने खाया। किमे देण की जरूरत ए कोनी, तेरे लक्षण ए जांगे सारे बालक के दिमाग में। अभिमन्यु पेट में था ना, उन्हें चक्कर में तोड़ दिया था। ये बात तो तेरा बाप और ये तू, तो दोनों एक ताड़े के। तो धार्मिक बात बतलाया करे माँ। के हो सै धार्मिक? घर बद की बतलावे, अगला पेटेंट होका आवे, न्यू बेरा पाट्टै गृहस्थी न्यू चाल्या करे। न्यू चाल्या करे माँ। बोले अभिमन्यु चक्कर में पड़ गया, उसकी माँ सोगी, फिर वो चक्रव्यूह तै लिकड़या ना। सबने बेरा है इन बातां का, पर तू न्यू देख, अक अपने पड़ोस में कहानी के हो रही है। अरे बुढ़ापे में औलाद जाम, अरे बैठ जा, ए बेशरम है, कतिए खाना खराब कर रही, शर्म ना लिहाज ना, बड़े छोटे की कतिए कोन्या के? के जुल्म हो गया माँ, खाटे तो बैठी सै, क्यों गैल पड़ी रह सारी हाण? सर पर बैठा ल्यूं, हैं? सर पर बैठा ल्यूं। काबू में रह ले, समझ गई? माँ, इब ना बैठूं, पेट में दर्द होने लग गया था खड़ी खड़ी के। अरे जा फेर, अरे डोके ले है। जाऊं। जा, दो घूंट बना ले चा की। भाई, इतनी कसूती आई बीरबानी है, मन्ने तो धरती पर नहीं देखी। और इसा कुत्ता तू है, है, डूब जाओ। थोड़ी बहुत शर्म रख्या करे, आंख्यां की शर्म हो सै। जब बहू दबगी तो दबगी, रहगी तो रहगी, और चली गई ना, इसी हाथ में तै लिकड़ेगी, अर कह ना जानी, उस दिन रोवेगा माथा में हाथ मार के ने। ये तेरा सींग मारे सै माँ, बेचारी आगा के तेरा काम करे। ओ, मुंह में इसका जबान कोनी बता। हैं? बेचारी। तेरे गांडी जबान लाग, इतना कह दे तो भूंडे लागा, सारा काम थू थू करवा रखी सै म्हारे। चलता हूँ, खड़ा हो ले तो। मैंने को खड़ा हो ले। मेरी बिल्ली मन्ने में आऊं। कहण दे। नुको दे वो गए हम लता फांडी के बालक। कुत्ते, फांडी होंगी वो रांड। बता मैं क्यों फांडी? ए बेशरम कुत्त्यो, शर्म ना आंती माँ के बारे में न्यू सुन के आ जा। आज का बतावा सर, फांडी के बालक। खींचे ना थोड़ा सा यार। एक बात तो है भाई। ज्यादा जोर तै ना खींचिए। इंस्टाग्राम पे एक रील और वायरल हो रही है। क्या की? बोला बैंक ऑफ बड़ौदा में खाता खुलवायो। ले। सुनी है? अरे मैं ऊपरला ने खींचूं, तै निचला ने खींचा है। तो एक साथ दोनों खींचेंगे, क्या तरह खींचेगा? मित्र। अरे किज्जा है? हाँ। क्या हाल है मित्र? बढ़िया, तू सुना यार हाल तो। हाँ। हाल ठीक सै। बाकी वो के बोल्या करें इंग्लिश में? आजकल यो भी चर्चा में चल रहा है। हाँ। मैं? और तो? क्या की चर्चा? ले। तन्ने कोनी बेरा। अरे तो बताओ भी का। बता रे। एक बात बता, देख, बुरा ना मानिए, तेरे भाई हाँ, यार दोस्त हाँ। अरे तो किमें बताओ भी का काका। मतलब, कोई कमी समी है? क्या की कमी? अरे, कहने का मतलब तू और डालेंगे। मतलब के है थारा, अर के कहणा चाहो, साफ साफ बता दियो ना। भाई, ए का मतलब तो सच्ची है, एने बताया भी लग समझ में कोनी आ रही। इसका गलत रविंद्र वाला काम हो रहा भाई साहब। हाँ। सच्ची के? अरे वो अपने धोरै आया करता, बैठ के नहीं खेलना है, वो है रविंद्र। भाई, ठीक सै, इतना टाइम कोनी मन्ने। अरे बात तो सुन यार, भाज्या क्यों है? कै दिन भाज लेगा नू बता। हाँ, तो फिर किमें बात है, वो बता दो थामे। अरे बात मामी क्या तो बतावां, ले कोई दिन में तेरा भाई आ जाएगा जिद, तन्ने खुद बेरा पाट जाएगा। अरे एक बात और बता। सोमबीर, बस इस जबान हाड़े डाट ले, तेरे तो बता दी है मन्ने। भाई, और, ठीक है। कितने जने की जबान पकड़ेगा तू? पूरा गाम में फैल रही है बात तो आग की तरियां। फिर गाम वाला ने कहण दे, थाम भी कहोगे के, उनने बरगे होगे के, नू बता दो। जो सुनेगा, जो सुनागा वो तेरे तै ना बताओ। हाँ। म्हारा तो यो ही फर्ज है, एक दोस्त के नाते बतानी तो चाहिए तेरे तै। बाकी एक बात बता, वो के बोल्या करा, डिसोटन? हाँ। वो करवाओगे के कुकर के करोगे? अरे राहुल, रुक तो ले। यार, एक बात तो सै। जल्दी भाज गया यार ये तो। भाज तो गया, लेकिन इस उम्र में इसकी माँ ने डूब के नहीं मर जाना चाहिए था। भाई, अब के बताऊं यार, जम्मा शर्म ही कोनी रही इनके तो। अरे शर्म अपनी, अर इब देख लिए तू, गाम राम की शर्म कड़ जावेगी। जद गाम राम आले इन आगे धक्का दे के गाम तै बाहर लिकाड़ा करेंगे। भाई, आजकल ट्रेंड चल रहा है। कदे तो बालक हो रहे हैं बुढ़ापे में, कोई मार मार के गेर रही है। नए नए काम हो रहे हैं भाई। चल, तू अपना यो कर ले। अरे छोड़े ने के तार, मेरे तो खिंच गए तार से यार, सुनते ही। चल, आज वसूल हो गए। पूर्ण। क्या हो गया? तू ही गई थी डॉक्टर के? हाँ, गई थी तो। आज थोड़ी गई थी, कै महीने हो गए गई नहीं। कै महीने हो गए? और? के काम करवा के आई थी? के करवाया? तन्ने कोनी बेरा? मन्ने कुछ ना करा। तन्ने नू बेरा है, गली में लिकड़न का चोर हो रहा हूँ मैं। लोग बेइज्जती करे मेरी। तो मन्ने के लुगाई कहती कोनी, फिर मेरी गलती है क्या सब? मेरी बात सुन ले, जिस तरह डॉक्टरनी के गैल गैल गई थी ना उसके, इस तरह माँ तै कह दे, अक सफाई करवा लेगी। बहुत हो लिया। तम कह दो ना फिर, मैं क्यूकर कह दूं? सासू सै मेरी। तू गैल गई थी। तो उसके इस मारे तेरे तै कहूँ मैं। उसकी जिंदगी बाकी मैं करूँ, मैं कौन हूँ कहने वाली? अच्छा, तू नाट कोन सकै थी? मैं ना नाट सकती। अरे किस मुंह तै नाटूं? मैं तो एहसान मानूं उस लुगाई का कि इस ढूंढ में राख राखी हूँ। जे काट देगी फिर कित जांगी मैं? अरे ये काट देंगे ना तो ठीक हो जाएगा, कम से कम ये लोग है ना थूकें तो ना अपने पे। कहना तो मैं भी चाह रही हूँ इनने, पर नू सोच जाऊँ, मखा कदे उल्टी मन्ने दुत्कारती है ये, वरना लुगाई ना बाड़ में जाण देती, ना पाणी ना जाण देती। मुंह आई बात करें। मेरी बात सुन, ये जो किमे करना ना, वो तू करेगी, मैं किमे नहीं करूंगा, पहला बता दी तेरे तै। फिर एक काम बन सके तो, यो घरे छोड़ दे। हाँ भी। छोड़ दे। और कोई सही रहेगा। ठीक सै, चल मैं इब्बे कह दूंगी, कह दूंगी इस घर में, इस ढूंढ में भी या तो तम रहोगे या हम रहेंगे। और सै कड़ै वा? भीतर है। ले, जो सोचे थी वो दिन ही आ गया। ले, ये बालक की किलकारी गूंज जाएंगे घर में। देख, ये खुशी देखण। इन्ना शर्म को आंदी ना। ये बात बतलाण लाग रहे। किस तरह राजी हो रही सै? हमने मारना चाहोगे? हमने साफ मार, साफ बता दे। हमने मार के म्हारी मौत की किलकारी गूंजेंगी इस घर में, ठीक सै? के बोलण लाग रही बेटा, हम ऐसा? चाहो बाबू, अक हम इस घर तै लिकड़ जावां। यही बात सै थारा जी में। इसी बात को कहते हो, हम क्यों सोचां कि म्हारा हमने जीना दूभर कर दिया। जो ये लोग बोल रहे हैं ना, वो थारा कारण है। तो तमने खुद ने शर्म आनी चाहिए थी। अक बहू बेटे घर में है, तड़के दुनिया बसण कोना देवेगी, पर ना। के जरूरी था नू बता ने? ये पूछा ही नहीं। मैंने तो कुछ अच्छा ही सोचा था तुम। के अच्छा है इसमें? या तो डूबे रही थी, ऊपर तो बाबू डूब छोरा! काट के दाब दूंगा तो एक शब्द भी और काढ्या है तो। जो मैं सच्चाई कहने लग रहा हूं ना, उसका सामना करे, ठीक है? मेरा मारण तै किमे कोनी होवे। मार सके ना। लोगां का मुंह बंद कर देना है। मेरे कानी चाला मारण। अपनी करतूत को देखता है, अक हमने के करया है? ठीक सै प्यारे, या जो औलाद आओगी ना, इसके सहारे रहियो। हम ना रहते, इस गाम में ही ना रहो, हम ढूंढना तो छोड़ो। तुम किसी बात करो। सही कर मैं सामान काढूं। बैग लिया अपना, ये नुए चाहो है, अक हम लिकड़ जावां अड़े तै। छोड़ देंगे यो कर। बेटा, हम बात तो सुन। हाथ ना लगावे। म्हारी बात तो सुन ले। के बात सुनूं? सुना। तुम क्यों उल्टा सीधा बोलण लाग रहे हो हमने? अच्छा, उल्टा सीधा भी हमें बोलण लाग रहे हैं। अरे गलत कारनामे थाम करण लाग रहे। अरे सच हमने भुगतनी पड़ रही है यार। तू भी तो पैदा करे। मन्ने है ना माँ अर बाप थारे तक नहीं, शर्म आओ अपने आप पे। सुनती कोनी के? छोड़ो जी, जाओ। मन्ने बेटा ना कहो अपनी गंदी जबान से। ठा ले बैग, तो मैं और लेके आऊं। अब तेरे ये। चल तो फिर। हाँ, और ये है। बेटा, मान जाओ ना, तो फिर ये बात तेरे समझ में कोनी आंदी। क्यों बहस करण लाग रहा है? चलना है तो। चल। सुने, क्या हो गया? खड़ी। अरे कसाई, इसने खाट पे लिटवा दे। ले जा डॉक्टर के, इसने तो जो करया वो करया। डॉक्टर ने कर, फोन कर, फोन कर तावड़ा। ले मिला ले, मन्ने के रखे नंबर से इनका। हेलो। कि मिलाओ। हाँ जी, सालू बोल रही हूँ। एक बार म्हारे घर कानी आइए तावड़ी। क्यों कड़ा कर लाग रही थाम खाई? जरूरी है डॉक्टर करने? आवे है। मरा भी। बेटा टेक दे ये। तू चिंता मत ना करे, आण लाग रहा है। पर डॉक्टरनी आवे है। क्या होया? जी, बेटा हुआ है, लेकिन हम उसको नहीं बचा पाए। हैं? नहीं बचा पाए? नहीं, मैंने पहले ही बोला था कि इसमें रिस्की है। ये लीजिए। इस पाप का मैं क्या करूंगा? अरे सही हो गया, उसकी रांद कट गई। इब मैं तो न्यू सोचूं हूँ, यो बेरा कोनी कद मरेगा। अरे कसाई का बीज, कसाई का बीज, तन्ने बेरा तू किसकी माँ, किस तै बोलण लाग रहा अर के कहण लाग रहा? तन्ने बेरा इस भली बीरबानी तेरे पै के कुर्बानी करी सै? म्हारा शौक कोनी था, हमने एक औलाद बतेरी थी। अर तू के सोचे, ये म्हारा शरीर का अंश है के यो? डॉक्टर दिखाण गए थे उस दिन, इन्ने साफ मना कर दिया था कि जिंदगी भर माँ नहीं बन सकती। लेकिन उस माँ की ममता जागी ना, उसने कही थी। अर तन्ने बेरा, उस दिन भोड़िया लेकर अस्पताल में गए, उस दिन के होया था? तू न्यू कर बेटी, बाहर जा, तेरे बाबू ने भेज दे। बस जी, कोई थोड़ी सी आस से लेकर आए थे कि मैं हो जाता तो म्हारे घर में खुशियां ही खुशियां आ जाती। जी। हाँ, बैठो आप एक बार। कुछ बात करूं आपसे? हाँ जी, बोलिए, क्या करना है? आपने उसके बारे में तो कह दिया कि भाई कुछ भी नहीं हो सकता। हाँ जी। क्या मेरे लिए पॉसिबल होगी ये चीज़ें? मैम, आप अपनी एज तो देखो, आप अपनी एज के अकॉर्डिंग क्या बोल रही हो? सब कुछ देख लिया, वंश तो हमें भी चलाना है ना, आगे बढ़ाना है। आप के कहो हो इस बारे में? बावली हो रही के, दिमाग चल गया? तेरी उम्र तो देख, ठीक है डॉक्टरनी, सही नाटे है यार। उम्र अमर देख रखी है मन्ने, अर मेरे पे मेरी बहू तड़पती ना देखी जाती कि मन्ने लोगां का ही मुंह बंद करना चाहे, उसकी मन्ने कुछ भी करना पड़े। किस माटी की बन रही है तू? बालकां खातर इतनी मोह ममता। अरे सुनी तो थी, अक माँ करुणा का सागर हो है, दया का सागर हो है। फिर हाँ, मन्ने देख ली, मैं बहुत भाग्यशाली हूँ जो तेरे वर्गी घरआली मन्ने मिली। बस, इब इसी बात ना करो, और मन्ने बात कर लेने दो एक बार डॉक्टरनी तै। कर। डॉक्टरनी जी, कुछ भी हो, मन्ने बालक चाहिए और मैं पैदा करना चाहूँ। आंटी जी, इसमें बहुत ज़्यादा रिस्क है, आपकी जान भी जा सकती है, क्योंकि एज के अकॉर्डिंग ये बहुत ज़्यादा मुश्किल है, पॉसिबल नहीं हो सकता। तो या जान के काम आओगी जो मेरे बालकां के काम ना आ सकती? मैं के करूंगी जी के, नू तो बता दो। और जब बालक पैदा करते आणा मेरी जान भी चली गई ना, तमने गम नहीं होगा, खुशी होगी कि मैं अपने बालकां ने हंसता खेलता छोड़ के जाऊंगी। आंटी जी, तो आप एक काम करो, पहले अंकल से थोड़ा कंफर्म कर लो, डिस्कस कर लो आप, और फिर मैं मन्ने सारी बात इनते कर ली, इब यो फैसला मेरा है, मन्ने बालक पैदा करना है बस। जो हमारा दोनों का फैसला है। आंटी जी और अंकल जी, आप एक बार फिर से थोड़ा डिस्कस कर लो और कल को मेरे को ब्लेम मत करना। ना बेटी, तेरे पर कोई ब्लेम कोन्या आवे। अर तू मेरे साथ सात फेरे लेकर आ रही, सात जन्म का बंधन बांध रखे इसने, इसलिए कोई इतराज कोनी। तो मैं इसका जिंदगी भर साथ कोनी छोड़ूं, इसका फैसला में मेरी मंजूरी। ठीक है अंकल जी, तो मैं थोड़ा और डॉक्टर से भी थोड़ा डिस्कस कर लूंगी और आपको एक दो दिन के अंदर प्रोसेस बता दूंगी, फिर आप आंटी को लेके आ जाना हॉस्पिटल। अभी कुछ जल्दी नहीं हो सकता? मैं आपको शाम तक बता दूंगी फिर। शाम किसने देखी है? आप इब कर दो ना जो कुछ करना हो। तो आप एक काम करो, ऑफिस में आ जाओ मेरे साथ। बाबू। हट! तू बेटा कोन्या। बाबू, मेरे पे बहुत बड़ी गलती हुई है, माफ कर दो मन्ने, मन्ने माफ कर दो। अब वो नहीं रही। किमे जरूरत कोन्या। खुशी के लिए कुर्बानी दे दी। इब मैं जीऊं सूं, उसका अंतिम संस्कार मैं कर दूंगा। मान जाओ ना ताऊ। बाबू। अरे तू सारे एहसान भूल गया। बाबू। वो देवता लुगाई जो भीतर पड़ी सै, जिसने तेरे ते जन्म दिया, उस दिन अपना पेट चिरवाया। और आज तेरी मारी यो वंश इस घर में लेके आई। सही गल आ रही हो। जान ते चली गई। तू बेटा कोन्या। वा सै बीरबानी, वा सै असली माँ, जिसने आज अपनी औलाद खातर बलिदान दिया है। सही कहो बापू। लोक लाज के चक्कर में म्हारे तो गलती होगी, पर कम से कम यो तो ना चिन्हो ना म्हारे ते। लोक लाज? किस समाज की बात करो तुम? किस लोक लाज की बात करो? बाबू। ये लोक लाज चाहे कितनी भलाई कर लो, तो भी वही चीज कहेगा, और चाहे कितनी बुराई कर लो, सही गल है, तो भी वही कहेगा। मैं बेटा का नाम बनो एक धब्बा हूँ, कलंक हूँ मैं। मेरी माँ ने मेरे खातर इतना सब किमे करया, मेरे खातर अपनी जान की बाजी लगा दी। अब न्यू कहा था नहीं, अक बे चले जावांगे हम दुश्मन सां तेरे। ना बाबू। वा तो चली गई दुनिया ते, मैं भी जी के करूंगा? ना बाबू। यो अंश, थारे हाथ जोड़ूं, इसने पाल दियो। बाबू। माफ कर दे मन्ने, बहुत बड़ी गलती हुई है। बाबू, बाबू। बाबू, बाबू, कुआड़ खोलो। लोगां की सासू है ना, बहू में कमी हो तो उसने घर ते काढ दिया करे। मेरी सासू ने मन्ने पूरी करण खातर अपनी जिंदगी खो ली, और मैं अभागी ने समझ भी ना पाई। चल, इब के फायदा है? इब माँ उल्टी क्यूकर आवैगी? मैं निर्भाग हूँ, निर्भाग औलाद।